आदेश बा हमरा रमेश बाबू के तब वही में तने एगो प्रेम रस के गीत चली जाओ ना बीमारी में दुनिया भुलाइल बिया दुनिया भुला गइल बिया राम के नाम धइल भोर पड़ जाता मर्द मेहरारू सबका कहता नहीं कम से कम सूते के बार 5 मिनट राम के नाम जप लो जागो तो वो जप लो सिखौलो पर भोर पड़ जाता ई बात केहू का नहीं के भोर पड़त दिन भर मोबाइल चार्ज करता बबुआ लू आ साझी खान दुकाना एसपी साहब के लगा के और रात भर कोई पूछा तो खैलू तो भर पेट खा के ढेका रहती है कहता कि तू ना खोई बतले घोटा आई हमरा से भर खैले बिया काशीनाथ चाचा हमने के काशीनाथ चाचा हमने के ससुर बनी रमेश बाबू के वो चाचा के बार बार प्रणाम करते हैं जा रमेश बाबू बना नहीं और ससुर जी बना नहीं परिवार में भोला दानी का आशीर्वाद बना रहे थोड़ा सा भगवान के जन्मोत्सव में चले के बाद हर सुनावत मानी रामायण के कहानी अब ही सीखत अभी हमार उम्र ये कितना भइल बाबा और तो लड़का लो सियान हो गइल हमारा असो जन्मे वाला बड़े भादो में एक जना फिर अब ही सीखत अनुबानी बाकी पहले बानी तोने गावतानी अब ही सीखत अनुबानी बानी तोने गावतानी अब ही सीखत अनुबानी बहुत बहुत दीपुजवल बाबा हमारा बहुत सुंदर नाल बादक सारी पौन से धैले हर कलाकार गिरी बाबा है अजय बाबा हमारा बहुत बहुत आशीर्वाद हनी बाबा के पौन लगी करते हैं जब बार बहुत बढ़िया है कब के बात हो चौथा ने पौन के भइल में आगमनवा दुख मारे अब करे जना पहले बानी तमने गावतानी अब ही सीखतनु बानी पहले बानी तमने गावतानी अब ही सीखतनु बानी बहुत बहुत पुरस्कार इस सोहर से पहले यहाँ गए तो सोहर में 2000 देखा लोका उम्मीद था रमेश बाबू हमारा कपड़ा लाता बहुत बहुत पुरस्कार रमेश भाई वो कुछ हो ना भेजोली हम सोहर में सोहर में रमेश भाई अरे 500 देनी हाँ बाकी और मलकिनी हमार कुसुम कहवे कि जाता नहीं हितई में गावे न तो खाली पैसे मत ले आए हमारा के चिन्हा ले ले बढ़िया साड़ी ओड़ी छठ आवे ला किने के ना पड़े एक बार भूपति मन माही भय गलानी मोरे सुत नाही गुरु गृह गया तुरत मही पाला चरण लागे गोरी विनय विशाला निज दुख सुख सब गुरु सुनाई आ कही वशिष्ठ बहु विधि समझायु राजन तुम्हारे चेहरे पे चिंता की लकीर झलक रही है आखिर कारण क्या है इसका क्या है अंधन सोना चांदी हीरा मोती भरल बा राजा बाड़ो तारा कमी कोई के बा बोले कि बाबा रवा सब जानता कि ये कोना ही तीनों हमने प्रसंग गा के लोय में चले के कहीं 360 लिखल बा मानस पीयूष में पढ़नी 750 मेहरारू दशरथ जी के रहे लो अब के पटरानी रहे के रानी रहे बहुत विलंब हो जाए ये कोना ही तीनों अरे बाड़ी जननवा रौर जननवा भाई मर्द राजा रहे लो घरी रहे लो महाराज वीर राजा रहे लो 360 16,108 रानी कृष्ण के कुल जानी के खुश रखोस हमनी के कहीं को मेहरारू से बियाह भइल बा कहा जाता कि सुगर जोर मरले बा हमरा के बोलो मत बोले लेके बनी ना तो ये कोना ही तीनों
रौरा जानत तनु बानी रौरा जानत तनु बानी तब ओए बाबा पुत्र बिना सुना बा भवनवा रौरा जानत तनु बानी पुत्र बिना सुना बा भवनवा रौरा जानत हेलो बाबा कौना काम के सोना चांदी अंधन काटे धावे अन्न धन सोना के खजानवा रौरा जानत विद्यापति ने कहा कि काटे धावे अन्न आओ धन सोना के खजानवा रौरा जानत बानी रौरा जानत बानी पुत्र बिना सोना बा भवनवा रौरा जानत बानी पुत्र बिना सुना भवनवा